साथियों, नमस्ते, जय हिंद, राम राम। देसी बुड्ढा, देसी बात, देसी चैनल। आज मैं आपने बताऊंगा, जो पहले म्हारे ब्याह शादी हुआ करते और जो आजकल होण लाग रहे हैं, इनमें कितना फर्क आ गया, खासकर म्हारे जवान बच्चां में, जो 80 के बाद में पैदा हुए उन। तो मेरे लाडलो, पहले जब शादी हुआ करती ना, बारात जाया करती गाड़ियां में, रथ बैलड़ी हुआ करते और घोड़ी हुआ करती। उनमें बारात जाया करती और 2 दिन रुक्या करती। उस टाइम कपड़्यां की कोई बोर नहीं हुआ करती, कोई हवाबाजी नहीं करया करता। उस टाइम कंपटीशन, मुकाबले हुआ करते खुराक खाण के और हंगा ताकत दिखाण के। और भाई, घोड़ी कौन बढ़िया ले रहा है, बळदां का किसने श्रृंगार बढ़िया कर रखा है, उस गांव वाले आदमी ये बात देख्या करते। और म्हारे एक रिवाज और होया करती जब तकरीबन गामां में, जो म्हारी पिरस चौपाड़ होया करती, उसके आगे कच्चा, इब तो भाई आजकल तो पिरसां के म्हां बड़ ले हैं लोग, कब्जे कर करे। पहले खुली जगह होया करती और कच्चे वैसे होया करते, गाल गुल भी कोई पक्की नहीं थी। उसमें एक पत्थर की चकली होया करती गोल, वा किते 70 किलो की होया करती, किते 80 किलो की होया करती, वा गेर दिया करते आगे। और उसने ठाया करते, उसकी बोर होया करती। या फिर जो पहलवान होया करते, वो ढोल बजवा दिया करते। वो गांव वाले जो बरात में जा रहे होंदे, उनकी कुश्ती होया करती, बळदां की रेस करवाया करते, घोड़ियां के पासणे मरवाया करते। और जब रोटी खाण जाया करते ना, ये आजकल आले अड़ंग बड़ंग ना होया करते। ज्यूकर ये आजकल भाई, वो जिमणिये तो बैठे रहे, जिमणिये हांड के न खा हैं, हांडे जा हैं, वो प्लेटां न ठाएं। लेकिन पहले जिमणिये बैठ्या करते, जिमणिये घूम्या करते, देसी खाणे होया करते, देसी घी होया करते। एक कंपटीशन तो वो होया करता, अक भाई कौन ज्यादा घी खागा। बड़े बड़े भाई पीतल के, तांबा के, कांसी के होया करते, म्हारा टोपिया कह दिया करे हैं, भगोना कह दे हैं, आपकी साइड में और कुछ कहते होंगे। एक भाई वा माटी सी की गत्ते सी की भी बनाया करते, उसने डालडी कहा करते। उसमें खांड बूरा होया करती और वह लोट्या तै घी घाल्या करते। तो उसका यो कंपटीशन होया करता कि भाई एक लोटा तै ज्यादा घी किसने लिया है, नहीं तो एक लोटा तो सेर का तकरीबन आदमी ले जाया करते। आजकल सेर घी मेरे ख्याल करे है पहलवान छोरे ते भी कदे 4 दिन में भी ना खाया जा, पूरे दिन का पाइया घी भी, और वो एक टाइम खाया करते। और उनका हजम होया करते देसी खाणे ते, वो मेहनत करया करते, ये होया करते। और एक आपना मैं बताऊं, एक म्हारा गाम की बरात जींद जिला में जा रही थी, और वो मन्ने आप ताईं बताई, उसने किते मुगदर कह दे हैं, किते चकली कह दे हैं, वा गेर रखी थी। म्हारा एक नाई बहुत ठाडा होया करता, वो भी सेर घी ते ज्यादा ले लिया करता, बड़ा चौकस होया करता। वो हमने देख्या बूढ़ा होया, ठाडा माणस था। वो हुक्का पी के नहा धो के पहले तो उड़े नहाया करते जाके भाई, रास्ता में धूलम धूला हो जाते, गाड़ियां में कच्चे रास्ते हुआ करते। और फिर वो नाई का बाहर लिकड़ आया, बेरा था बा चकली गेरया करे हैं। तो उसने वा चकली ठाकर न्यू उछाल दी। यूं करके न्यू ठाणा की बहादुरी मान्या करते, उसने ठाकर न्यू उछाल दी। इतना हंगक आदमी था नाई का भी, इतना ठाडा था। नेता नाई नाम होया करता उसका। शाम नै बैठक में 5-10 आदमी होक्का पीवैं थे, उननै देख्या जंगल में गए, अक या तो भाई कौण सा घणा ठाडा आदमी हो, इसनै तो उछाल दी। वो आए लिकड़ गए, बोले, "भाई चौधरी साहब, तू तो बहुत हंगक आदमी ताकत का, अड़ै तो घण्या तै या न्यू ठा कै नराड़े तै ही ना आया करती, अर तन्नै या उछाल दी।" जब वो नाई का न्यू बोल्या, "चौधरी साहब," वो बोल्या, "मैं तो नाई हूँ, मेरे जजमान तो इसनै छात पै फेंक सकै हैं।" ये कंपटीशन होया करते भाई। और एक जगह इस्से का यो कर राख्या था, वा थोड़ी ज्यादा बाहर आया था। वा जब ये म्हारे बूढ़े धड़ी बताया करते, वा 18 धड़ी की थी। कुंटल में 20 धड़ी होंगे। उसका यो कर राख्या था, अक भाई जो इसनै ठा कै बगा देगा, ना इसनै ठा लेगा न्यू, उसकी साथ एक हाथ तै, दोनों हाथ तै ठा लेते, एक हाथ तै ठा के न्यू ऊपर नै कर देगा ना, उसकी शादी कर दी जाएगी गाम में। या शर्त भी रखी थी। अर भाई वा एक दो नै ठाई भी बतावैं हैं, अर गाम वाल्यां नै शादी भी करी है। और एक म्हारा गाम में इतना ठाडा आदमी होया तो हमनै बूढ़ा होया देख्या भाई, मांस खत्म हो गया था, घुल गया था, हो रहा होगा मेरे ख्याल में उस टाइम में, वो हमनै देख्या 85-90 साल का हेर फेर में जा रहा था, बड़ा ठाडा माणस था। होक्का पिया करदा बैठ्या बैठ्या, म्हारा दरवाजा घर का रास्ता में पड़ा था, ताऊ लाग्गै था म्हारा, संग्राम नाम था। उसकी छाती की खाल आड़ै लटक रही थी। उस टाइम जवानी में उसकी इतनी चौड़ी छाती हुआ करती। उसनै उस गाम में एक बार वो बतावैं थे, बरात में जा रहा था, और वा चकली उठा के our new ऊपर नै फेंक कर यहाँ बाजू पै उठ ली थी। शर्त गाम आल्यां की सिर्फ ठाण की थी, अर उसनै न्यू उछाल के अर अड़ै बाजू पर रोक ली। 18 धड़ी बोझ देखो, पत्थर यहाँ उठना, कितनी कमाल की बात हो। लेकिन वो शादी से नाट गया था। अक भाई मेरा ब्याह हो रहा है और मेरा तो पहले तीन चार बालक सैं, मैं शादी नहीं करवाता, मैं तो सिर्फ न्यू दिखाऊं था। अक भाई इस देश में ठाडे ठाडे आदमी भी, तम तो ठवाण की शर्त ला रहे हो, इसनै उछाल के भी उल्टे उठ सकै इसे आदमी भी। एक उसका लड़का, दो लड़के थे उसके, वो तो हम बालकां हो लिए थे जब गुजरे हैं, बालक स्याणे हो लिए थे। एक तो मेरे बालक ब्याहे गए थे जब गुजरे है। एक उसका छोटा लड़का, पहलवान तो था नहीं, लेकिन ताकत उसमें भी इतनी ए थी, उसकी इतनी तो नहीं थी म्हारा ताऊ की इतनी, लेकिन उसमें भी ताकत बहुत ज़्यादा थी। या इमरजेंसी लाग रही थी, जब या नसबंदी जबरदस्ती करया करते, तो ये म्हारा गाम वाले और जो एरिया के थे जमींदार, वो शुगर मिल रोहतक में गंडा लेके जाया करते। अरे सरकार नै वो जबरदस्ती पकड़ पकड़े जब वो नसबंदी करया करते, तो तीन चार रेहड़े आले रास्ते में खड़े, बोल्या, "भाई, उड़ै नसबंदी आले आ रहे हैं, हम तो कोनी चलते भाई, कदे पकड़ ले।" जब उन्नै बोल्या, "अरे आओ मेरे पाछै, हम देखांगे उन्नै।" भाई, एक अच्छा घेसला धर रहा था वो पहले ही, अच्छा मोटा मोगरा। आजकल वाले ये जो हांडैं है ना, ये भीड़ी भीड़ी पैंट पहरे, तो उठै भी कोनी। वो अपणे पुली तले दे रहा था उसनै। अर जब वो भ्याणी चौक तै लिकड़े ना, रुआ आए जीप लेकर नै, अर वो घेसले नै तले लेकर नै वो उतरया, एक कै लाग गया था भाई, सिर में लाग जाए तो मर भी जाए, चूतड़ा मारया था। वो पड़ गया, पड़ते सा तो बस इसे ढाल भाज गए। अक उन में तै एक भी नहीं रुक्या। वो भी इतनी ताकत का आदमी था, उन्नै देख्या चाल्या, अक भाई वो तो पूरा दाना माणस है, पहलवान आदमी है। उसके बाद में वो भ्याणी चौक की तरफ कदे नहीं आए, दूसरी साइड चले गए। इतने ठाडे आदमी हुआ करते। और आजकल भाई, अरे कंपटीशन के हो रहे हैं, ये आप देखो हो भाई, गाड़ी कौन ज्यादा भजावे है, बाइक कौन ज्यादा भजावेगा, शराब कौन ज्यादा पीवेगा, डीजे पे भाई गदर कौन मचावेगा, ब्याह में झगड़ा कौन करेगा, अगले की बहू छेरिया की बेइज्जती कौन करेगा। आजकल ये कंपटीशन है, ये मुकाबले चल रहे हैं। ये इतना बदलाव आ गया मेरे लाडलो, उन संस्कारां ने मत छोड़ो जो पहले पुराने संस्कार होया करते। अरे पहले 2 दिन बरात रखा करती, गांव में कोई चरखा नहीं चल्या करती, कोई किसी की बहू बेटी की तरफ गलत लखाया हो। उस टाइम भी वो साली होया करती, फेरिया पे भी जाया करते बराती, और गाला में भी घूमया करते, खेतां में घूमण जाया करते, कुएं पर नहा के भी आया करते। और तुम आजकल 2 घंट्या में गदर मचा दो हो, झगड़े करवा दो हो, खून खराबे करवा दो हो। और भाई को भागवानां का ब्याह इसा बचा है, बालकां का, जिनकी घणी किस्मत सै, उनका में झगड़ा ना होता, तकरीबन ये झगड़े होने लाग गए। मेरे लाडलो, कित ले जा रहे समाज ने? अगले शादी में खर्चा करे हैं, लड़का वाला भी, लड़की वाला भी, बहुत ज्यादा खर्चा करे हैं, और तुम उनका रंग भंग डाल दो थोड़ी बार में। ये बात आपने नहीं करनी। ये हवा फेर चाल पड़ी भाई, कल बुंदेरा होया था। अरे हमारी याद आ गई भाई को, बेटा पूछा था, ताऊ बोला, यो ईख से के है? मेरे लाडले, या ज्वार है भाई, न्यू हमने भी नहीं बेरा कौन सी है, या 12 मास चाले है। 2 महीने इसकी कटाई बंद हुआ है, जनवरी और फरवरी, नहीं तो या 12 मास चलती रहे, म्हारा हरा चारा कते खत्म नहीं होता। या एक किस्म की ज्वार है, कोई इसने इजराइल की बता दे, कोई कित्ते की बता दे, हमने पता नहीं, बाकी चारा बढ़िया है। या वा ज्वार की फसल खड़ी है मेरे पीछे। तो मेरे लाडलो, मैं आपने यह बात समझाऊं हूँ ताकि ये जो वाहियात बात सै, ये खर्चे करने हैं, सर फुड़ा के आणा है, बहुत जगह भाई पुलिस आ जा है, वही भाई शादी टूट जा है, भाई ब्याहला छोरा पकड़ के बैठा लिया जा है, पुलिस आके उसने छुटवावे है। ये काम आपने नहीं करने चाहिए। तुम ये इतने, अब एक ये आजकल ये भी ऐसे चल रहे हैं, ये जो बालक कुछ हथियार ले रहे हैं, उड़ा हवाई फायरिंग भी करे हैं। तो मेरे लाडलियो, तुम उड़ा बहू लेण जाओ हो, कब्जा लेण जाओ हो, यो काम मत करो। ये हथियार न्यू दिखाने के नहीं हुआ करते हैं। कितनी जगह, कितनी बार, कितने आदमी मर लिए। तुम नशे कर लियो हो, किसी आदमी का गोली लाग जा है, वो किसी बाहण का भाई चल्या जा है, माँ बाप का बेटा चल्या जा है, उनका चिराग बल जा है, थारी जरा सी लागे है, शादी का रंग भंग चल्या जा है। तो मेरे लाडले, इस किस्म के ये जो वाहियात बकवासबाजी है ना, ये बंद कर देनी चाहिए। इब आगे म्हारे कैसे तो बूढ़े हो लिए, इस समाज ने बसाण आले भी, उजाड़ण आले भी तुम युवा पीढ़ी हो, खासकर जो हमारे 21वीं सदी में पैदा हुए हैं, यानी कि जो 20-25 साल के हैं। और ये नशा में इतने बड़ गए, पहले तो शराबा का नशा होया करता, इब ये सूखे नशे, ये चिट्टे पिट्टे, बेरा नी के टीके टाके, गोली कैप्सूल, और भाई ये पीने की शीशी दवाइयाँ की दुकान पर मिले, के के चल गया। तो मेरे लाडलियो, इनकी टाल करके और तुम पहले की रीस करो, अक भाई कौन कितना घी खा जाएगा, किस में कितनी ताकत हो जाएगी, किस में कितना हंगा हो जाएगा। अरे सिल्लू हो रहे हैं, हमारा गवांडी बेटा है, दुनिया में नाम रोशन कर दिया। खेलो, कुश्ती लड़ो और कुछ करो, उनकी गिनती होगी मेरे लाडलो। और जो ये वाहियात बालक सै ना आजकल, ये जो चप्पल चोर हैं, इनकी कोई गिनती नहीं है, इसे तो घणे हो गए। खामखा अपने माँ बापा की, खानदान की इज्जत ने बदनाम करवाओ, अपनी सेहत का नुकसान करो हो और अगलियां की इज्जत के गाहक हो, चाहे छोरा आला हो, चाहे छोरी आला हो। तो मैं आपने एक बार यह बात फेर कह रहा हूँ कि ये इस किस्म के ये दंगे फसाद, हवाबाजी, ये नहीं करनी चाहिए। और कईयां का तो हमने ऐसा देख्या है, ये बरात में जा हैं, उस टाइम ये कट्ठे पीसे करके किसे धोरै ना होते, अपना हिस्से की ना देता। वो दारू पीवैं हैं, बियर ल्यावैं हैं और हवाबाजी करै हैं, बम्बां की पेटी ल्यावैं हैं। अर फेर वो पीसे वापस मांगै हैं तो उनके फेर हमने रोले होए देखे, सिर फूटे देखे हैं। उस टाइम शराब का नशा वहाँ भर ले हैं, फेर बाद में वो नाट जा हैं। क्यों करो इसे काम? अक तमने पीसां की उधार करके ना काम करना पड़े। और अगर तम चाहोगे तो देसी खाणे फेर भी हो जाएंगे, अर इन तै सस्ते पड़ेंगे। जो आजकल ये चाट अड़ंग बड़ंग है ना, ये कई कई लाख के ठेके हुए हैं। और जो देसी म्हारे खाणे, लाडू जलेबी देसी घी के, या वह खांड, बूरा, चावल, शक्कर, वो इस तै सस्ते भी पड़ेंगे और वो निरोगी भी रहेंगे। आजकल ऐसा काम हो रहा है, पहले हम जवान होया करते, जब किसे का न्योंदा आया करता था, हम लड़या करते, लंबर लाया करते। बड्डे कुणबे होया करते, कई कई भाई होया करते। अक भाई उसके तू जीम कै आता, इब मैं जीम कै आऊँगा। बरात में जाणा हुंदा तो भी उसके यो गया था, जो घर का मद्दी था, लंबर लाया करता, अक भाई आज यो जागा, आज यो जागा। आज इसे काम हो रहे हैं खाणे की वजह से। म्हारे किसे आदमी अगर छोरी का ब्याह ना, तो कन्यादान पहुँचाण के मारे जाणा पड़े है, नहीं तो कोई खाण पीण का हिसाब नहीं रहा। थोड़ा है खा लो, वो है जीणा हराम कर दे, क्योंकि मसाले इतने हो गए, जहर इतने हो गए, आदमी बीमार हो जाए। और उस टाइम जिसका नंबर होया करता, हम ईख नलाया करते या बाड़ी नलाया करते, तो न्यू कहा करते रहे, दो कूड फालतू ले ले, कामल भूख लाग गया होगी। और वो जोटा लांदे जब न्यू कहा करदे, उसने पाणी पींदे, उसने उंदाला न्यू कहा करदे, उठ ले ना, दो लाडू फालतू खा लेगा, दो जलेबी फालतू खा लेगा। एक तो वे टेम होया करते, वो बढ़िया खाणे वो हजम होया करते और बाळक चाह में भर के जाया करते। और आजकल को बरात में जीमण जाणा उठे नहीं रहा, ये खान पाना की वजह से है। और अगर म्हारा समाज चाहोगा तो ये बंद हो जाएंगे, ये रात के ब्याह भी बंद हो जाएंगे, ये डीजे बाजणे भी बंद हो जाएंगे, या शराब भी बंद हो जाएगी, ये पटाखे भी बंद हो जाएंगे, खामखा के खर्चे। जब तम न्यू कहोगे या बात, जो अपणा लड़के ने ब्याहण जा या लड़की ने ब्याह, न्यू बता दे, अक भाई मैं तो देसी खाणा दूंगा, तन्ने भाई मंजूर हो रिश्ता तो कर ले, ना तो मेरी टाल है। भतेरे आदमी खुश पाओगे, अक हाँ भाई ठीक सै, हम देसी खाणा ल्यांगे और कई गुणा खर्चा कम होगा। तो मेरे लाडले, इस बिलायती फैशन ने भी छोड़ दो, क्यों अपने शरीर ने बर्बाद, इसने करण लाग रहे हो खराब। जवान जवान बाळकां के पेट भटूरे हो रहे हैं इन अड़ंगियां की वजह से। तो मेरे लाडल्यो, मैं आपने ये समझाऊँ हूँ, अर इब तो आप जो जवान बाळक सो, वो ए समाज ने चलाओगे। म्हारे किसे पे किमे सलाह लोगे, हम आपने बता सकां हाँ। और बाकी मैं इनका बारे में पूछणा हो, कमेंट करके न पूछ लियो, बता दूंगा। और के मैं फेर वीडियो में बताऊंगा। आज इस बाळकां तक जा ही न जाणा है। एक म्हारा ऐसा पहलवान भी आया है, जिसकी शेर की गेल लड़ाई करवा दी थी एक महाराणी ने मुगलां के टेम। उस पहलवान ने शेर के दोनों आगले पैर पकड़ के और न्यू खींच के छाती पाड़ दी थी। वो पहलवान म्हारा देश में हुए हैं। और आजकल तो मैं की है भाई, महंगा फोन, महंगी गाड़ी, भाई ये पार्टी आळे पैंट महंगी ल्याओ और वो फैशन बताओ, यानी कि वाहियात पैसा खराब करना, वाहियात अपनी सेहत खराब करनी, वाहियात गाम की और घर की शांति भंग करनी। तो इन मेरे लाडले इन वाहियात बातां ने छोड़ के, अर ये म्हारे के बूढ़्यां की इन बातां ने सीख लो, और इस म्हारा सौदा पर पुराणा पा जाओ, कोई दिन यो समाज चल जाएगा, नहीं तो समाज खत्म होने लग रहा है और ये लड़ाई झगड़े बढ़ते रहेंगे। और भाई ये बाळक न्यू जेलां में जांदे रहेंगे। म्हारा रोहतक में तो मन्ने खबरां सुणी थी, और तक किते किम्मे बनाया, किते किम्मे बनाया है। सैनी साहब ने जेल बताओ कौन सी भाई, वा और मिल गई, मिला रोहतक में वा जेल बनाई जाएगी। ये रोहतक वाले गया जेल बटाई भाई। ये राम रहीम के जरिए बाहर के ये मलंग भी आड़े म्हारा रोहतक में लिया रे। तो भाई ये जेल बड्डी बनी जाएंगी, स्कूल बंद होए जाएंगे, कॉलेज बंद होए जाएंगे, क्योंकि ये थारी कमी तै। अगर तम ठीक ठाक रहो ना, तो जेळ बड्डी होवै, स्कूल कॉलेज चालेंगे, उड़े बढ़िया पढ़ाई होगी, तमने रोजगार मिलेगा, थारे माँ बापां की भाई मेहनत रंग ल्याओगी। तो मेरे लाडल्यो, ये बालक जल्दी मान रहे हैं। मिलांगे अगली वीडियो में, तब तक के लिए अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए।